है ना? वो कल 12 बजे रात के नवागांव मंच में बैठे रहेन, 1 बजे तक के सुनिस हो, और फिर अंत में किहिस कि 1 घंटा समय प्रभु बर निकाल, तो मैं कहेंव लिखवा दे। ये दे आगे नहीं दे, और सबके दर्शन मिलत हे। तो आप सबके चरणारविंद में और चाचा श्री मनोहर लाल सेन जी के चरणारविंद में शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार, सब हृदय से स्वीकार करहू। लखन श्री रामचंद्र की जय। और इतना विषम परिस्थिति में जो सुंदर कार्यक्रम आयोजित हे, टोनाटार, नवागांव, टोपा, खैरी, उद्दा। अच्छा, वो वृंदावन, ये सबो जगह होवत हे, विषम परिस्थिति कोरोना काल में। ऐसा तुम्हरे सब सियान मन के आशीर्वाद हे, ऊपर वाले के दुआ, ऊपर वाले के दया और खाल्हे वाले के दुआ। कथा प्रसंग तो कथा प्रसंग हे, जैसे खुले हे। माता कौशल्या हा भगवान राम कर विनती करत हे। एक समय ऐसे रहिस हे, जब भगवान राम ह ओकरे आगू म आके ओकर विनती करत रहिस हे कौशल्या के, "माँ, वरदान मांग ले तहूँ।" जैसे नैमिषारण्य में जब माता कौशल्या शतरूपा के रूप में रहिस हे और राजा दशरथ जी हे तेन ह राजा मनु के रूप में रहिस हे। तीन पन महल में, चौथा पन जंगल में। तीन पन में अर्जन करिन, चौथा पन में उही डहर तीरथ बरत में विसर्जन करिन। वह आय ना, तीन पन महल में, चौथा पन जंगल में। हर कलाकार के बोले के शैली, गाए बजाए के शैली अलग होथे। और शैली के हिसाब से पूरा श्रोता समाज ला कथा में रस मिलथे अउ आनंद मिलथे। इही प्रसंग ला कोई अउ आके कही तो अपन शैली से कही, मैं कहत हूँ तो मैं अपन शैली से कहत हूँ, ठीक? तो मैं अपन शैली से उसने बोलता हूँ। तीन पन महल में, चौथा पन जंगल में, तीन पन में अर्जन, तो चौथा पन में उही डहर विसर्जन। का के विसर्जन? रामायण होते नहीं तो कौन है? नहीं होवत रहा। उन्होंने कोनो दिन विसर्जन होही से का? हाँ? तो वो दिन भगवान राम हे तेन ह इंकर सामने हाथ जोड़े रहिस हे, राम के और सीता के सामने दोनों झन राजा रानी उमन हाथ जोड़े रहिस हे। आज अयोध्या में जब दशरथ कौशल्या के रूप में विराजमान हे दोनों झन राजा रानी, तो हमन काबर आथन टोपाकोड़ी में? रामायण के नाम से तो आथन से, एकर ऊपर तो प्रेम हावे से, एकर पाछू तुम्हरो प्रति हमरो हृदय में प्रेम हे और तुम्हरो हृदय में हमरो प्रति प्रेम हे, तब इहाँ टोनाटार जाथे और टोनाटार के कलाकार टोपा जाथे, है ना? अब एके राशि हे तो भारी खप थे, टो से टोना और टो से टोपा, ठीक है, लखन श्री रामचंद्र की जय। तो प्रेम में अतका ताकत होथे। कोनो कोनो आदमी के शब्द ह ऐसे हो जाथे कि जेला नहीं कहे च नहीं सकन हमन, हाँ, वो हजारों गांव में छोड़ के आना पड़थे। कोनो गांव के माटी हे ना, छरछरहा बोलथे, वो अच्छा पकड़े नहीं हो। और कोनो कोनो गांव के माटी लसलसहा बोलथे, जेन ह बिल्कुल पकड़थे, बिल लगा डालथे। तो टोपाकोड़ी, नवागांव, बोरसी, धवई, तो इहाँ के माटी हे ना, उसमें लसलसा हे, चकचक। लखन श्री रामचंद्र की जय। तो प्रेम में हमन इहाँ आए हन, और राम कथा के पाछू में हमरो प्रति प्रेम हे, तेकर सेती तो हमन आए हन। टोनाटार वाले मन आए कि चला तो कतको के हृदय में भाव आथे, आज अच्छा अच्छा मंडली वाले आए कथे, चलत जाबो, तो प्रेम ह खींचथे। जब परम ब्रह्म परमात्मा राम ला साकेत लोक से मृत्यु लोक में ला दिस, प्रेम ह काकर? कौशल्या के, राजा दशरथ के प्रेम ह खींच के ला दिस। निर्गुण निराकार ला सगुण साकार बना दिस, ऊपर के खाल्हे उतार दिस, परम पिता ला पुत्र बना दिस। कोई साधारण पिता न हे भगवान राम ह, महात्मा गांधी ह तो राष्ट्रपिता हे। महात्मा गांधी जेन ह राष्ट्रपिता हे, लेकिन भगवान राम हे तेन ह परम पिता हे। और परम पिता के संगे संग अउ एक शब्द बोले जा सकथे, वो नरम पिता घलो हे। अतका दया करे हे हमर ऊपर, है ना? हमीच मन भर रामायण गा बजा सकथन और रामायण कहि सकथन और रामायण सुन सकथन, और इही गाना बजना, सुनना सुनाना ला जानवर ह नहीं कर सकय। भैंसा मन थोरे कही का धोवा खावत हे, ते मन हमरो के लिख दे। वो तो कुड़ित खेल नहीं, पूरा कुरकुर मत, कुरकुर मत आदि का। जेन साधन हमर हाथ में हे, उही साधन जानवर मन के हाथ में नहीं हे। ये बात कभी बोलथंव, मोर हाथ में जेन हारमोनियम बजाए के कला दे हे भगवान ह, एक कला ल दुनिया में कोई नहीं चुरा सके, नहीं चुरा सके। मोर मोटरसाइकिल कोई मास्टर चाबी से लेके जाही, एमा के लेके जाही, घर के लेके जाही, लेकिन एमा हाथ के कला ला कोई नहीं लेके। अतका संपत्ति दे, एकर सेती बोलथंव भगवान राम परम पिता घलो हे अउ नरम पिता घलो हे। ठीक, आज उही राम के सामने में माता कौशल्या हाथ जोड़ के कहाथे, तोर माया अब मोला मत जियाबे प्रभु, बारंबार मोर निवेदन हे। बेटा हाथ जोड़थे महतारी करा, लेकिन आज महतारी हाथ जोड़े हे बेटा करा। प्रेम से बोल माता कौशल्या की जय। मैं तोला बंदौं कौशल्या, मैं तोला बंदौं। एकर सेती माँ शब्द दुनिया में छोटे हे, लेकिन माँ के महिमा सबले बड़े हे। ठीक है, नीचे भी माँ शब्द है सज्जनों, नीचे भी माँ शब्द है, ऊपर भी माँ शब्द है। सबके अलग अलग गौर करे के तौर तरीका होथे। एक झन आदमी गली में कई पइत आवत जात रहिथे, लेकिन आजू बाजू में कोन बइठे तेला नहीं गम पाव। अब एक आदमी एक के पइत तो गली में रेंगथे, तो वो पूरा नक्शा खसरा लेके निकल जाथे। गोड़ी में जाके पूछबे ना, टोपा लावत हस, हाँ, तो कोन गली लावत हस? मेन गली लावत हस, तो कोन कोन हे, मैं तो स्पष्ट बता देते हूँ। ये गौर करने वाला भाव है, ठीक है? तो आज माँ के जतका महिमा बखान करे जाए बहुत कम है। सियान मन भुजा उठा के बोले हे कि माँ शब्द सबले छोटे शब्द है। मछली के माँ, आ के मात्रा, ऊपर में अम के मात्रा, होगे माँ। तो शब्द भले छोटे हे, लेकिन वही माँ के महिमा सबले बड़े। जन्मदात्री माँ के कोख ले जन्म ले हन अउ धरती माँ के कोरा में सब कोनो बइठे हन। अतका सुंदर मंच बने हे, पंडाल बने हे, तो धरती माता के कोरा मत बने हे, बने कि नहीं बने? अब एक दिन जीवन यापन करे के बाद इही धरती माँ के गोद में समा जाबो। प्रेम से बोल धरती माता की जय। अगर नीचे माँ शब्द है तो ऊपर भी तो माँ शब्द है, आसमां, ठीक है? आसमां भले वो पिता है, आसमां ह पिता है, धरती मेरी माता, पिता आसमां। तो यहाँ भी माँ शब्द है, वहाँ भी माँ शब्द है, और सबले ज्यादा बोले जाथे, तो माँ शब्द सबले ज्यादा बोले जाथे। पापा, डैडी, दादा, बाबू, एला कम बोले जाथे। माँ शब्द सबले ज्यादा बोले जाथे। हाँ? या कहूँ मन आए हो तो कहा, कामा आए हो, कामा, तो कामा का शब्द है? माँ शब्द है। तब बताने वाले कामा का, फटफटी माँ। कामा आए हो, तो कामा घलो माँ शब्द है, फटफटी माँ, उहू माँ है। कॉपी पेन कहाँ है? डोमा, उहू माँ है, ओमा, उहू माँ है। कामा, तोला का कहें तेमा? इसे तोला का कहें तेमा? सबले ज्यादा बोले जाने वाला शब्द माँ शब्द है सज्जनों। एकर सेती माँ के महिमा बहुत वजनदार है। तो आज कौशल्या माता एक के बार नहवाए हे राम ला, तब चौपाई लिखाय हे। ओकर बाद वो दिन ले ना वो नहवाना छोड़ दिस राम ला। काबर? तो भगवान राम दू ठन दिखी तो आँखी में नहीं दिखी दू ठन। एक झन राम ला नहवाई धोवाई त सुंदर पिया खवा के सुता दिस, सुता दिस ना। तेकर बाद वो रसोई घर में गिस, अपन इष्ट देवता, कुल देवता रंगनाथ के भोग लगाए बर। जतका पकवान बने रिहिस तिहा, तो कोपरा में जेन पकवान माढ़े रहे ना, तेने पकवान ल भगवान राम खात रहे मड़िया के। डेरी हाथ में खबर खबर, हबर हबर। तो माता कौशल्या मन में सोचिस, ये लइका ला तो मैं उहाँ सुता के आए हँव, फेर नींद में सुते रिहिसे, त ओतका ऊँच पलंग ले कइसे उतरही हे? अउ उतरही नहीं त इहाँ तक के आही कइसे? कोन ले चला? फेर उहे देखत हँव ते खबर खबर खात हे। नहीं, तो मैं आने थोरे, मैं सुते थोरे हँव, सुते हँव धन जागत हँव, सपना थोरे देखत हँव। अब सपना में आदमी कई किसम के, जेन जिंदगी में साइकिल के हैंडल नहीं धरे रहे, तेनो आदमी सपना में बताथे, मैं फटफटी चलावत हँव। ठीक है ना? वो साइकिल के हैंडल नहीं धर रहा है, लेकिन वो फटफटी चलावत हे, ओ, बाकी बात नहीं। तो सपना में विचित्र बात हो सकथे, जागत में विचित्र बात नहीं हो। तो मैं जागत हँव, सुते हँव, तो माता कौशल्या अपन हाथ में से कोकम के चिमट के देखिस, नहीं तो जनिस का चिमटी तो, मैं जागत हँव मैं तो। अरे जेन लइका नींद म सुताए रहेंव पलना म, तेन इहाँ कइसे कोपरा के खाथे? नहीं, जाके देखना चाहिए। अउ खवइया खातेच हे ना, मड़िया गे। उहाँ जाके देखिस त भगवान राम सुतेच हे। उही बुता करे कौशल्या, इहाँ उहाँ, वो लिखाय हे रामायण में। इहाँ उहाँ दुई बालक देखा, उहाँ जाके देखे, इहाँ आके देखे, उहाँ जाके देखे, इहाँ आके देखे, त माता कौशल्या ना एकदम धधक के चमक गे, उही दिन नहाना बंद कर दिस। प्रेम से बोल माता कौशल्या की जय। आज एके पइत नहाए हंव, अपन लइका ला तो दू ठन दिखत हे। कोनो दिन अउ हफ्ता भर, 15 दिन में नहाहूं त चार ठन दिखे धर लिए। हैं? ठीक? त पलना म देखिस तेन ह झूलत हे, पलना म देखिस तेन ह झूलत हे, अउ रंधनी खोली म आके देखिस तेन ह झेलत हे। एक झन ह झेलत हे, एक झन ह झूलत हे, एक झन ह झेलत हे, एक झन ह झूलत हे, अउ दूनों के बीच में महतारी गोसइन झूलत हे। झेलावत हे का? झेलावत हो नहीं, इही डहर के होवत हे, उही डहर के होवत हे। इहाँ उहाँ दुई बालक देखा। तब भगवान राम अपन विराट स्वरूप ल दिखाय हे, जेकर एक एक रोम में पूरा ब्रह्मांड हे। अब कई झन कही, कइसे एक एक रोम में ब्रह्मांड दिखही गा? अरे, जतकी बड़ मोबाइल में। परसदा स्टेडियम में क्रिकेट होवत हे, तेन दिखथे। दिल्ली के सुभाष स्टेडियम में क्रिकेट होथे, रायपुर में होथे, सब चीजें दिखथे। कोन खिलाड़ी हर बॉलिंग करत हे, कोन हर बैटिंग करत हे, कोन हर आउट होवत हे, ये सब जतकी बड़ में दिख सकथे। बम्बई में कतका पूरा आए हे, दिख सकथे। असम में कतका बाढ़ आए हे, दिख सकथे। तो भगवान के रोम रोम में ब्रह्मांड नहीं दिख सके, देखने वाला होना चाहिए। नजर जब सुंदर रहिथे सज्जनों, तो दुनिया के नजारा भी सुंदर हो जाथे। प्रेम से बोल भगवान राम की जय। चौथा पन मा नैमिषारण्य मा सती संग करे तप भारी। चौथा पन मा नैमिषारण्य मा सती संग करे तप भारी। बेटी बेटा के मोह माया संग छूट गे करजा उधारी। बेटी बेटा के मोह माया संग छूट गे करजा उधारी। बेटा के संग लाखों में एक झन। बेटा के संग लाखों में एक झन, बहू हे जनक दुलारी हो। मैं तोला बंदौं। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। तोर कोरा राम खेलथे। तोर कोरा राम खेलथे, तेरे गिरधारी हो, मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। देवकी तोरे, देवकी काली तोरे अंगना म हो मैया, झूला झूले तोरे बंदना म हो। ललना तोरी झूला झूले तोरे बंदना म हो। देवकी काली तोरे, देवकी काली तोरे अंगना म हो मैया, झूला झूले तोरे बंदना म हो। ललना तोरी झूला झूले तोरे बंदना म हो। ललना तोरी झूला झूले तोरे बंदना म हो। प्रेम से बोल माता कौशल्या की जय। ये तो दोहा म लिखा हे, देख रावा मातहि निज अद्भुत रूप अखंड। अब ये अखंड कोन हरे? तो भगवान राम हे, तेने अखंड हे, बाकी होथे दुनिया के ना पाखंड। ठीक, पाए के बाद हम खंड कर डरथन। अगर गुरु द्वारा जो सूत्र मिले हे, तो सूत्र पकड़ के आगे बढ़े के, है ना? तो हमर कलाकार मन में मान भी होथे कलाकार मन के, तो कलाकार के एक दिन अपमान भी होथे, तो कलाकार उसने बूता करथे, तेकर सेती ओकर अपमान होथे। दुनिया वाले ककरो अपमान करे के शौक, कलाकार के अगर नाम भी होथे, तो वो कलाकार एक दिन बदनाम घलो होथे। काबर सिक्का के दो पहलू होथे, एती चित हे अउ एती ह पट हे। एके ठन नहीं रहे सज्जनों, तो हमन दुरुपयोग करथन, कोनो जिनिस के दुरुपयोग करथन। के पूरा शरीर ला सराबोर कर दे, बोर कर दे, ओसना नहीं। एकदम बोर कर दिया, बोर नहीं जी, सराबोर कर दे। तेला संगीत हे, है ना? अउ जेन कान ला झनझना दे, धड़कन के रफ्तार ला बढ़ा दे, वो संगीत नो हे, वो ध्वनि प्रदूषण कहलाथे। एकर सेती आज शासन की तरफ से डीजे साउंड बंद हे। लखन श्री रामचंद्र की जय। अगर ध्वनि प्रदूषण में आथे, वाइब्रेशन पैदा करथे, गोठियाने वाला घलो मैं इहू जोर से चिल्लावत हे, वो, हाँ। इतना विकृति पैदा करथे, एकर सेती ओकर ऊपर शासन ह कानून लागू करे। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, विकास और, अच्छा हाँ, विकास डीजे और संतु साउंड सर्विस पावन धाम कुकदा, आपके तरफ ले 20 रुपया, सियाराम, पुनः हमर सियाराम जी चोपा वाले की तरफ ले 10 रुपया, आप दोनों ला बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। जिस गीत में राम का नाम न हो, उस गीत को गाना ना चाहिए। ये गावत बजावत हन तेन ह अखंड नो हे, इहाँ वो जोत जलत हे तेन ह अखंड हे, उही ह गैपिंग में नहीं रहे। ये जे मंडली वाले हमर परमानंद भैया मन उतरिन हे, तो ओतका बेर गाना बजना बंद रहिस हे। ओकर विदाई होवत रहिस हे, हमर मन के स्वागत होवत रहिस हे, तो ओतका बेर कहाँ पेटी तबला बाजत रहिस, नहीं बाजत रहिस ना, ये खंडित होथे। वो जोत जलथे, अउ ज्योति कोन हे? तो परम ज्योति भगवान राम हे। ओकरे अंजोर में सूर्य नारायण बरत हे, ओकरे अंजोर में चंदा बरत हे, करंट के अंजोर में दे बरत हे। ठीक हे, अपन मन के नहीं बरत हे, करंट आवत हे तब बरत हे। ओसने राम के तरफ ले करंट मिलत हे तब चंदा सूरज बरत हे, अउ ओती के अंजोर ह एती टकरावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो कहे के मोर तात्पर्य ये सज्जनों, ओकरे सेती भगवान राम ला अखंड कहे गे, अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम। चर अचर सचराचर जगत में जेन ह व्याप्त हे, कण कण, रग रग, पग पग, पल पल। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। हर वस्तु में मूरत माँ, बना मन मंदिर आदि नाम। हर वस्तु में मूरत माँ, बना मन मंदिर आदि नाम। तेरे पूजन को भगवान, बना मन मंदिर आदि नाम। तेरे पूजन को भगवान, बना मन मंदिर आदि नाम। सियावर रामचंद्र की जय। और चौपाई में भी लिखा है राम के बारे में, राम ज्ञान अखंड एक सीतावर। अउ इही बात ला भगवान शंकर ह धनुष करा बोले रहिसे। धनुष ह पूछिस भगवान शंकर करा, शिव धनुष ह, मोर बंधन कब छोड़बे गुरुदेव? दुनिया दुनिया के बंधन तैं छोड़थस, त मोर बंधन कब छोड़बे? मैं तो रात दिन कैलाशे पर्वत में माढ़े हंव, फेर मोला बउरत घलो नइ दे। माढ़े तेन माढ़े छव, अउ ए फोंक ले फोंक बंधाए तेन ह बंधाए छव। त दुनिया दुनिया के बंधन तैं छोड़थस, त मोर ला कब छोड़बे? ओसने अभी मोर गांव के दिन होता है, जतका महतारी मन बेटी न तेकर कबे टूटबे। बता, मैं खैरी रामायण गा गा के, नवागांव रामायण गा गा के, टोपा में बैठे छावा। सोना डाल के मैं तो पाँव नहीं मड़ाए। ये दिया तरी अंधियार हे। तो गाँव घर का पत्तों पे बैठे होंगे ना। तो बताएँ कि माता राम वाला काली कोनो नहीं रही, सबके बेर में बैठो थे। काली के हैं। तो शंकर भगवान पूछिस, शंकर भगवान ले पूछिस, "मोर बंधन कब छोड़बे?" तब भगवान शंकर ओ धनुष ले बोलिस, "बेटा, धैर्य धारण कर।" काबर? तो धीर म खीर के स्वाद ह मिलथे। खीर ह कब मिठाथे? जब फदक फदक के चूरथे, तब मिठाथे। लसलसा पानी रहिथे तब। हाँ, सब चपा। ए, पसर म धर ले, सीधा धरे धरे गोड़ ही जा। तब वो मिठाथे। अब एक डबका डबकी तहन उतार दे, हाँ, तो वो चपचपा नहीं आए, वो पचपचा नहीं थे। सियावर रामचंद्र की जय। मही के महेरी कथे, दूध शक्कर के खीर, मोर चिंता झन कर सियानाथ, मैं सब पर सब पर तीर। लखन सिया रामचंद्र की जय। शंकर भगवान किहिस, बेटा, जब अखंड के हाथ में जाबे, तेने दिन दू खंड होबे। तो धनुष पूछिस, "अखंड कोन हरे गुरुदेव?" तो अखंड कोन हरे? तो शंकर भगवान कथे, "मोर इष्ट देवता राम ह अखंड बेटा, अखंड ज्ञान की मूर्ति हो। अउ जेन अखंड रही, तेने तोला दू खंड करही, अउ जब तें दू खंड होबे, हाँ, तो उही दिन तोर बंधना ह छूटही।" प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ जेन पाखंड में हे, वो तोला हाथ नहीं लगा सके, हाथ लगा लिही, हाथ हला नहीं सके, वो खुद हिल जाही। ठीक, 3 करोड़ राजा मन धनुष ला न उठा सके हे, न ओला खंडित कर सके। ते बात भगवान शंकर धनुष कर बोले रिहिसे कि मोर राम हे तेन ह अखंड हे। उही अखंड के हाथ में जाबे तब दू खंड होबे, उही दिन तोर बंधना अपन मन भी छूट जाही, छोड़े बर नहीं लागे। अउ सब झन जानत हो, कलाकार गांव हे क्षेत्र, पूरा क्षेत्र कलाकार गांव हे। ठीक, भगवान राम धनुष भर ला टोरे हे, ओमा डोरी कहाँ टोरे हे? नहीं टोरे। वो प्रेम के डोरी हुई है, उही प्रेम के डोरी में जनकपुरी अउ अयोध्यापुरी सरी दिन बर बंधा। ठीक, अउ शंकर भगवान किहिस, राम जब तोला उठाही तो हाथ में, अउ तोड़ के गिराही तो दोनों पाँव में, तोर किस्मत बहुत ऊंचा हे। अतका बात बोल के भगवान शंकर ह परशुराम जी के हाथ में धनुष ल धरा के जनकपुरी भेजे रिहिसे। मोर कहे के तात्पर्य सज्जनों, ए दे दोहा म लिखा हे। देख रावा मात ही निज अद्भुत रूप अखंड राम। देख रावा मात ही निज अद्भुत रूप अखंड राम। रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। चैत महीना उत्तर भाग, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। चैत महीना उत्तर भाग, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। प्रभु ला बेटा पाए। प्रभु ला बेटा पाए हो। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। अबे जी चौपाई में लिखा है, अउ दोहा में लिखा है, एक एक रोम रोम में करोड़ों ब्रह्मांड दिखत हे माता कौशल्या ले। तो कृपा दया काकर हे भगवान राम के, ओकर दृष्टि इतना तेज हो गए माता कौशल्या के, ओकर किस्मत बहुत ऊंचा है। तेने दोनों नेत्र में भगवान के करोड़ों ब्रह्मांड ला देखत हे। तो वजन काकर ज्यादा है? राजा दशरथ के वजन ज्यादा है? नहीं, कौशल्या के वजन ज्यादा है। अगर कौशल्या के महल में भगवान राम प्रकट होए हे तो चतुर्भुजी रूप में प्रकट होए हे, शंख चक्र गदा पद्म धारण किए हुए प्रकट होए हे, तो महतारी के वजन ज्यादा है, एकर सेती चतुर्भुजी रूप में महतारी दर्शन दे। अउ जतका रहिन हे रानी वहाँ रनिवास में, राजा दशरथ के महल में कतका रानी रहिस हे, तो तीन ला छोड़ देवे तो 697 रानी अउ रहिस हे। यानी तीन मिला के 700 रानी होथे। तो कैकेयी अउ सुमित्रा तो ये जन्म प्रसंग में शामिल हे, तो तीन ला तो अलग करे लगही, है ना? तो 697 रानी अउ रहिस हे, तेनो मन नहीं जाने का। राम के चतुर्भुजी रूप ल नहीं देखे, कौशल्या देखे, उही ल देखाए भगवान ह। तो जेकर ऊपर ओकर कृपा हो जाए, अउ आँखी कतका बड़े, तो वो लइका नान जब बैठे ना, तो छोटे लइका के आँखी पुतरी ल देख ले, अउ 95 साल के सियान के आँखी पुतरी ल देख ले। उमर भले कम ज्यादा रही, लेकिन आँखी पुतरी कम ज्यादा। कितना विचित्र बनाया भगवान। नख से लेकर के यहाँ तक के शीश तक के बाढ़थे, चुंदी नहीं बाढ़थे, दाढ़ी धर तो बाढ़ देथे। ले तो उसने कहा, आँखी बाढ़े नहीं था। एकर हजामत कहाँ बनवाबे? मरामत हो जाही। नख ल कटवाए के लागथे, चुंदी ल कटवाए के लागथे, दाढ़ी में से बनवाए के लागथे। तो 95 साल के सियान के आँखी पुतरी ओतके बर, जेने पुतरी में दिखथे, जेने रेटिना कहिथन, सफेदा में नहीं दिखे, वो करिया करिया पुतरी में दिखथे। पहिली महतारी मन, जुन्ना सियान मन ओतके बर टिकली लगावे, या चकरेठा बने। अउ डमपलास पकड़ के लगावे, खींच के निकालते तक कौन निकले, इतना भयानक वो बीमारी चिपके रहो। अभी डमपलास में दे दो, एक लइका मन डमपलास में जानबे नहीं करे। तो दे देबे चाकलेट भी खा ली। लखन सिया रामचंद्र की जय। हर समय परिवर्तन होवत जाथे, खूब परिवर्तन होवत जाथे। बड़े बड़े विद्वान मन बोलथे, रामायण मंच में बोलथे कि उसने चकरेठा टिकली लगाए के, टिकली नो हे, वो टिकला हे। जेकर भी दृष्टि में कहूँ खोटपना आवत हे, सुंदरता देखे के, महतारी मन सुंदरता के सूरत हे, ममता के मूरत हे। कभी भी मंच में, कोई भी मंच में बैठता हूँ तो सिर उठा के ही गाथा बजाता हूँ मैं। वहाँ तो चारों तरफ घूमत रहथे, सब तरफ अब नजर घूमत रहथे, ऐसे पूरा पब्लिक स्टेज घलो नहीं थे। हाँ, कहीं जब हमारे उठावे नहीं, मैं बैठा था। मानो व्याख्या झन करे के लिए। लखन सिया रामचंद्र की जय। देखने का, जहाँ तक के बैठे वहाँ तक के देख, देखे में कोई दोष नहीं है। दोष कहाँ लगथे? जब दृष्टि में कुशब्द लगथे, कुदृष्टि, कुभावना, तब वहाँ दोष लगथे। देखो तो तको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत, और खाओ तो छको मत। देख ना, देखे का बुराई? भगवान आँखी दे, काबर दे? देखे बर तो दे। ठीक है? एक बार देखो, चार बार देखो, देखने की दुनिया है, 1000 बार देखो। ठीक है? तो सज्जनों, ये नेत्र ला एक ही बराबर काबर बनाए होही भगवान ह? तो एके बराबर बनाए के अर्थ ये है कि सारी दुनिया ला राम के रूप में देख, एक बराबर देख, छोटे बड़े नहीं होय आँखी ह। तो ये नेत्र में ककरो प्रति छोटे भाव और ककरो प्रति बड़े भाव नहीं होना चाहिए, सबके प्रति सम्मान के भाव होना चाहिए। मैं चाहता हूँ कि मोर सम्मान होना चाहिए, रवि कुमार ध्रुव के सम्मान होना चाहिए, मोर टोनाटार के नाम होना चाहिए। हाँ, तो होही, काबर नहीं होही? तैं पहली सबके सम्मान तैं कर, सब झन तोर सम्मान करही। एक हाथ ले, एक हाथ दे, ठीक है? अब मैं ककरो सम्मान नहीं करूँ, तो जबरन कोन हमर सम्मान करही का? आदमी मोला कन नहीं देखे। जय रामचंद्र की जय। ये भाव है सज्जन। सिया राम मैं सब जग जानी, नेत्र ल एक बरोबर बनाए, तेकर अर्थ यही है कि हर पुरुष वर्ग में राम के दर्शन हो और हर नारी वर्ग में जगत माता सीता के दर्शन हो। एकर सेती आँखी भर नहीं बात है। अउ कितना सुंदर बनाया भगवान ह, ईद में एकदम माने डबरा में राख रहे, आँखी ले डबरा में दे दे। अउ कतका सोच समझ के दे होही डबरा में। अउ ढिमका जगह में दे रही त कई ठन खराब हो जाती। आदमी हलाकान हो जाथे। गिरबे मुड़ भरसा त माथा फूट जाथे, नाक ह चेपट जाथे, दांत ह टूट जाथे, जबड़ा घलो बड़ा तीर से हो जाथे, लेकिन आँखी कहीं जगह धक्का नहीं आवे, ऐसे सेफ जगह में रखे भगवान। हैं? तो आज अच्छा, हमर श्रद्धा सुमन के रूप में आदरणीय सम्मानित श्री कुमार साहू जी, आपके तरफ ले 20 रुपया, श्री गणेश मानस मंडली पावन धाम हमर भाटापारा के तरफ ले 10 रुपया, अउ हमर दीवान साहब आदरणीय सम्मानित देवलोकवासी स्वर्गवासी स्वर्गीय तीर्थराम ध्रुव जी की स्मृति में रूपेश, भूपेश, नूतन, समस्त ध्रुव परिवार के तरफ ले 200 रुपया सप्रेम भेंट समर्पित। जगत श्री रामचंद्र की जय, समस्त हमर बूढ़ा देव परिवार की जय, समस्त दीवान परिवार की जय। ओकर आशीर्वाद मोला बहुत मिले। हमर दीवान साहब के, काबर मैं 17 गांव के सचिव हंव ध्रुव समाज के। तेन बखत के सियान हंव गा। हाँ, मगर जो होनी हो, माने मैं खुशकिस्मत हंव, मैं ये उमर में मैं ओकर साथ में सियानी भी करते हैं। अउ कागज कलम में लिखना मोरे चलत रहिस, बहुत पसंद करे मोर हैंड राइटिंग ला। अउ लिखे के शैली भी बहुत पसंद करिस। कार्यक्रम मोर जब बढ़ गे रामचरित मानस के, तब वो कार्यक्रम मैं छोड़े हंव, सामाजिक स्तर में छोड़े हंव। लखन श्री रामचंद्र की जय। जय। भगवान हमर दीवान जी के आत्मा ला शांति सदगति प्रदान करे अउ समस्त परिवार ला चरण कमल की भक्ति प्रदान करे, है ना? 10 मिनट, 12 मिनट हो मांझे हैं। हाँ, काबर समय बहुत है। मैं कल भी नवागांव कहत रहेंव, कल नवागांव 35 मिनट समय रहिस हे, सब मंडली बर मोला 45 दे रहिस हे। फिर भी इसी तरीका से 1 घंटा हो गया। माने ये मंच सबके मंच हे, मनोहर काका सामने में बैठे, महूं बैठे सामने में, अउ जब भी होथे कार्यक्रम तो बिल्कुल ओकर उपस्थिति रहिथे, ये बहुत बड़े बात हे। ये बात तो मैं बोले हंव, मोर समय कम कर दे करा गा, अउ आहे, पहली बार आहे सभा में, तेकर समय ला ज्यादा कर दे करा, अइसे हो के है बात ला। लखन श्री रामचंद्र की जय। आज दुए ठन आँखी में कतका दुरिहा देख डरथन हमन ह, बहुत दुरिहा देख डरथन, कतका दुरिहा सूर्य नारायण दिख जाथे, आँखी नइ दिखथे। अब आज तक के कोई वैज्ञानिक, दुनिया भर के वैज्ञानिक मिल के अभी तक के नहीं बता सकिन कि सूर्य नारायण की दूरी इहाँ ले कतका दूरी हे। टोनाटार से अर्जुनी 3.5 किलोमीटर, टोनाटार से नवागांव 3.5 किलोमीटर अउ टोनाटार से भाटापारा 17 किलोमीटर। अइसे ये दूरी नपा जाथे, नपा जाथे नहीं? अउ टोनाटार से रायपुर करेक्ट 100 किलोमीटर, लेकिन धरती से लेके सूर्य नारायण की दूरी अतका किलोमीटर अभी तक के ककरो मशीन ह ना नापे, ना नापे सके। ककरो मशीन वहां तक के जाबे नहीं करे, ठीक है? तो अतका दूरिहा हे सूर्य नारायण, तेनो आँखी देख डरथे, देख डरथे ना, देख डरथे। लेकिन विचित्र बात यह है, कभू कभू आँखी में कहीं पड़थे ते नहीं दिखे। कहाँ दिखथे गा? नहीं दिखे। भात के गोटी दिख जाथे, धान घलो दिख जाथे, कोदेला घलो दिख जाथे, नहीं दिख जाथे। अब एमा पड़थे त, वो तो देख तो का पड़थे। एकर करा जाथे, एकर जय। इतना विचित्र बनाया भगवान ने, के तो नक्शा कसरा बने सोई दुनिया के। मैं सोचता हूँ ना तो विचित्र कथा है। तो दुए ठन आँखी में हम ओतका दूरिहा के देख डरथन सज्जनों, तो दुए ठन नेत्र में माता कौशल्या ला भगवान अपन विराट रूप ला दिखावत हे, विराट रूप ला। अउ तब माता कौशल्या अंत में किहिस हे, अउ लिखाय हे भाई, अगनित रवि शशि शिव चतुरानन। अगनित रवि शशि, अगनित कहाथे, जेला गिने नहीं सकत, ततका सूर्य अउ चंद्रमा देखत हे कौशल्या। शंकर भगवान ला देखत हे अगनित रूप में, अउ विधाता ब्रह्मा जी ला देखत हे। अगर भगवान शंकर एक ठन मुड़ वाला हे, तो ब्रह्मा जी तो चार चार ठन मुड़ वाले हे। अगनित रवि शशि शिव चतुरानन, अगनित रवि शशि शिव चतुरानन, बहुत दिन सरित दीन्हो महिषासुर, राम सिया राम, सिया राम, बहुत दिन सरित दीन्हो महिषासुर, राम सिया राम, सिया राम। काल कर्म गुण ज्ञान स्वभाव, काल कर्म गुण ज्ञान स्वभाव, राम हो श्यामा। कौशल्या के जन्म मोहे राम, सुमिरत सखुअन, सुमिरत लक्ष्मण हो। बार बार कौशल्या विनय करई कर जोरी। बारंबार भगवान के अखंड रूप ल देखे के बाद माता कौशल्या निवेदन करिस, प्रभु, अब तोर माया मोला अउ कभू झन गिरा पाए। हमन काबर जियत हन? त माया च म हमन तो जियत हन। टोनाटार कोन हे? त मोर जनम भूमि हे, अउ टोनाटार मोर घर हे, त घर म कोन हे? परिवार हे। परिवार म कोन हे? त बेटा बहू हे, नाती नतुरा हे, दाई ददा हे, भाई बहिनी हे, उही मन माया हे। अउ माया कोती मोर हृदय में मोह हे। मैं इहाँ पक्की मकान में बइठे हँव, रामायण मंच में बइठे हँव, नजर भर तुमन बइठे हव, कोई दुख तकलीफ नहीं हे, ठीक हे। अगर कहूँ रज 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 पानी शुरू हो गे, गरज शुरू हो गे, त अब तहाँ ध्यान ह उठी जाही तहाँ। वो जे लइका मन ह भीतरी धार फिर धन नहीं दे। हैं? मोला इहाँ दुख मिलत हे, पक्की मकान में बइठे तेला दुख मिलत हे। काबर दुख मिलत हे? तो वो माया प्रति मोह लगे, तेकर सेती दुख मिलत हे। ठीक? तो मोह हे तेने सकल दुख के कारण। हाँ? सज्जनों, माता कौशल्या किहिस, प्रभु, अब जनि कबहु व्यापै प्रभु मोहि माया तोरी, तोर माया मोला झन व्यापै प्रभु। काबर माया के बारे में याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज ला बोले हे, अति विचित्र रघुपति की माया। और जे भगवान की माया पता नहीं कोन ला मोहित नहीं करे, हैं? नारद असन ह मोहा गे गा भगवान के माया में, नहीं मोहा गे? न ओकर करताल बाजे, न ओकर त्रिताल बाजे, न ओकर तमूरा बाजे। कहाँ बाजत रहिस? माया हे कोन ह? विश्व मोहनी माया हे। अउ माया हे तेने ह, भगवान के माया हे तेने ह विश्व ला मोहित कर सकथे। नाम में ही अर्थ छुपे हे, बस ओला खोदियाए भर ला लागथे। गोरसी के ऊपर म पलपला भर ह दिखथे, खोदियाबे त दगदगवा दंगरा निकलथे। ओसने दोहा चौपाई हे। विश्व मोहनी, अरे, त नाम में ही अर्थ छुपे हे। विश्व नाम संसार ला जेकर मोहित करे के क्षमता हे। त जेन संसार ला मोहित कर सकथे, त वो नारद ला मोहित नहीं कर सके? कर सकथे, वो करी दिस। त जेकर सुंदरता देख के संसार मोहित हो सकथे, ओकर सुंदरता देख के त नारद मोहित हो गे, एमा कोई माने आश्चर्य करे बात नहीं हे। तो जब नारद असन असन बाल ब्रह्मचारी हे, हैं, माया मोहित हे, त तैं हम तो माया मोहित हवन। हाँ, लेकिन वो माया, ये माया म अंतर हे। हमर माया ह ज्यादा दुख देथे, बहुत दुख देथे। काम, क्रोध, लोभ, मोह, हो गे ना? काम, क्रोध, लोभ, मोह। काम ला जीत डरिस नारद ह। कामदेव के पांव तरी गिरे रिहिस, माने जीत डरिस। क्रोध, ओला गुस्सा घलो नहीं, तो क्रोध ला घलो जीत डरिस। लोभ, देवराज इंद्र के कुर्सी के बारे में कोई लोभ नहीं रिहिस, लालच नहीं रिहिस। ये तीन ठन नारद जीत डरिस, काम, क्रोध, लोभ, लेकिन मोह ला नहीं जीत सकिस सज्जनों। ओला मोह हो गे, मैंने कामदेव को पराजित कर दिया, तो क्या समझते हैं मेरे को ऐसे, हैं? कामदेव को मैंने पराजित कर दिया। कि कौन से कामदेव को? जिस कामदेव ने भगवान शंकर के ध्यान को, हाँ, डिगाया था, जिसने भगवान शंकर के चित्त को विचलित किया था, उस कामदेव को मैंने पराजित कर दिया। मोह ला नारद नहीं जीत सकिस, तेकर सेती बेंदरा बन के अपन खिल्ली उड़ाइस। आज चलो अंतिम भजन, और अंतिम भजन के साथ फिर वाणी विराम देबो। आगे कार्यक्रम संचालक महोदय संचालित करही। ये दे अतका दूर आ जथन, सब झन ला एक नजर देख लेथन, कुछ सुने बर मिल जथे अउ कुछ सुनाए बर मिल जथे, तो हमर मन के आना, गाना, बजाना, सुनाना सब सार्थक हो जथे, हाय जी लागथे, है ना? तो वो झन सियान कि पहले भोजन कर लो, मनोहर का घलो कथे, खा के तो न बैठ के खाओ, उसको कहीं बैठ के खाओ। ऐसे माने अंतर है शब्द का, बैठ के खाओ ना, खा के तो, अरे जेन काम आए तेला पहले कर लेथन ना भाई। पहले भजन, उसके बाद भी भोजन। भोजन ये है। लोकेंद्र ध्रुव जी के तरफ ले, हमर बूढ़ा देव जी के तरफ ले 20 रुपया और भैया राम ध्रुव जी के तरफ ले 10 रुपया और स्वर्गीय आत्मा देवलोकवासी श्रीमान रामचरण ध्रुव जी की स्मृति में और संगे संग स्वर्गीय आत्मा श्रीमान मंगलू राम ध्रुव जी, ये दोनों की स्मृति में समस्त ध्रुव परिवार के तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट समर्पित। सबके सम्मान में ताली बजा कर मैं निवेदन करता हूँ, भगवान श्री रामचंद्र की जय, स्वर्गीय आत्माओं की जय और प्रेम से बोल समस्त ग्राम देवी देवताओं की जय। चेंज कर दे। बोल सियावर रामचंद्र की। कागजों में रंग धनक छोड़ गया है, कागजों में रंग धनक छोड़ गया है, तहरीरों में फूलों सा महक छोड़ गया है। चंचल मानस मंडली टोनाटार अपने प्रवचन से हम समस्त ग्रामवासी के दिलों में हीरे सा चमक छोड़ गया है, हीरे सा चमक छोड़ गया है, हीरे सा चमक छोड़ गया है। बहुत ही बहुमुखी प्रतिभा के धनी सम्माननीय रोमित बड़े भैया और उनके समस्त साज समाज को बहुत बहुत धन्यवाद। और इसी प्रकार से आशा के साथ भविष्य में भी इसी प्रकार की सहयोग की अपेक्षा और बहुत बहुत धन्यवाद। और इस मंच से विदाई के लिए श्रद्धा सुमन राशि एवं श्रीफल के साथ सम्माननीय ग्राम पंचायत टोपा के सरपंच महोदय सम्माननीय आसाराम जी ध्रुव जी को सादर आमंत्रित करता हूँ। आप आएंगे और ससम्मान श्रीफल और श्रद्धा सुमन राशि के साथ विदा करेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। इसके बाद आगामी मानस मंडली बकुलाही जहाँ कहीं भी होंगे, इस मंच पर आपका हार्दिक अभिनंदन, स्वागत है। आप आएंगे मंचस्थ होकर के भगवान श्री रामचंद्र जी की अमृतमय कथा को सुनाकर हम समस्त ग्रामवासी को कृतार्थ करेंगे। आगामी मानस मंडली बकुलाही जहाँ कहीं भी होंगे, अति शीघ्र मंच पर आसीन होंगे। ताली चाहूंगा, ताली चाहूंगा। बोल सियावर रामचंद्र की। बकुलाही मानस मंडली का इस मानस मंच पर हार्दिक अभिनंदन, स्वागत है।